सरस्वती मैया कोनो जादू चला दी।
रिकॉर्डिंग स्टूडियो बहादुरगढ़। म्यूजिक बाय अनूप कुशवाहा, सिंगिंग बाय विष्णु देवर, अंजलि सिंह। लेते तुमरा कलाकारी रे, आज आई बाड़ी धरती पे माई रे। कके हंस के सवारी माथे बिंदिया लागे लाली, ज्ञाने के देवी हो ज्ञाने तू बाटेलू भक्तन पे अपना तू कृपा लुटावेलू। स्वर के देवी तू वीणा बजावेलू, भक्तन के अपना संगीत सिखावेलू। तभी तो तू सरस्वती कहलावेलू, सरस्वती कहलावेलू। एमडी समय अहमद रिकॉर्डिंग बाय प्रेम से बोलिए सरस्वती मैया की। संडो ना सुरती पर
पास करा दी